भैया कितना लोग खुश बानी कमेंट करके जरूर बतलान। काहे कि ट्रेंडिंग स्टार के जालवा ना पावर स्टार पवन सिंह के जालवा ट्रेंडिंग में चल रहा बा। मस्ते तब बाप बाप होला हो। काहे कि पावर स्टार पवन सिंह नामुमकिन के भी मुमकिन कर देवलन। रघु सके बतला दी भैया कि पावर स्टार पवन भैया के आज एगो गाना आयल हो, जौना गाना के टाइटल बा क्वेश्चन पीवा के चरित्र बा 2। रघु सब जाके देखी भैया मेन सेक्शन में ट्रेंडिंग नंबर 1 पे चलता। जी हाँ, अब रघु सके बतला दी कि मेन सेक्शन में 1 पर चलता, लेकिन म्यूजिक सेक्शन में भैया 5 नंबर पर अभी तैनात बा। रघुआ सबके यही प्यार आशीर्वाद से म्यूजिक सेक्शन में भी भैया नंबर 1 पर ही गाना देखी, बहुत जल्द नंबर 1 पर ही गाना देखे वाला बा। रघुआ सबके बतला दी कि जहाँ केहू ना पहुंचला वहां पावर स्टार पवन सिंह पहुंचलन। अभी फिलहाल 2 गो गाना भैया 2 पर और 3 पर खड़ा बा। जौन की पावर स्टार पवन भैया के गाना 3 पर बा और खेसारी लाल यादव के गाना 2 पर बा। लेकिन आज के गाना आयल भैया नंबर 1 पर जाई, ई तो चैलेंज के साथ हम रघुआ सबके कह सकता नहीं। काहे कि भैया गाना के भैया जौन प्यार आशीर्वाद मिल रहा बा रघुआ लोग के तरफ से कमाल के बा भैया। ये बहुत जल्द रघुआ सब के 1 नंबर पर गाना म्यूजिक सेक्शन में देखे के मिल जाई। अभी तो फिलहाल रघुआ सब डिस्प्ले पर हमरा देख सकता नहीं कि मेन सेक्शन में ट्रेंडिंग नंबर 1 पर बा अभी कैसन पीवा के चरित्र बा 2। भैया कितना रघुआ लोग खुश बानी कमेंट करके जरूर बतलान। काहे कि ट्रेंडिंग स्टार के जालवा ना पावर स्टार पवन सिंह के जालवा ट्रेंडिंग में चल रहा बा अभी। तो मिलत नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार।